अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। हिदायतुल्ला नेशनल लॉ यूनिवर्सिटी म कोरोना फैले के खबर ले मचिस हड़कंप। कैंपस के 900 छात्र मन ल देहे गइस 10 दिन के अनिवार्य अवकाश। कैंपस खाली करे बर जारी करे गइस आदेश। राज्यसभा सांसद रामविचार नेताम केंद्रीय मंत्री अर्जुन मुंडा ले करिस भेंट। प्रदेश के विभिन्न जनजाति ल अनुसूचित जनजाति के सूची म शामिल करे जाय के करिस आग्रह। दंतेवाड़ा म एक एसटीएफ जवान बिहनिया 4 बजे खुद ल गोली मार के कर लिस खुदकुशी। घटना के कारण के अब तक नइ लगे हे पता। कॉल डिटेल के करे जात हे जांच। बजट म शिक्षाकर्मी मन के संविलियन के ऐलान के बाद 13 मार्च के पंचायत विभाग कति ले जिला पंचायत सीईओ मन ल बैठक बर करे गए निर्देश। पंचायत मंत्री सिंहदेव लिही बैठक, संविलियन समेत विभाग के करे जाही समीक्षा। राजधानी म रेप के मामला म फंसाए के धमकी दे के वसूली करइया पांच आरोपी मन ल पुलिस करिस गिरफ्तार। एक महिला अउ चार युवक मामला म रहिन शामिल। पाछू महीना महिला द्वारा पीड़ित के दू भाई ल रेप केस म भेजे गए हे जेल। सुकमा म नक्सली मन सहायक आरक्षक ल उतार दिस मौत के घाट। सहायक आरक्षक होली मनाए बर गए रहिस अपन घर, अगवा करके आरक्षक के कर दिस हत्या। पूर्व मंत्री बृजमोहन अग्रवाल के ओएसडी रहे आर के कश्यप अउ सर्वेयर राणा प्रताप सिंह ल पुलिस करिस गिरफ्तार। कई बछर पहिली रतनजोत के मसला ऊपर 1 करोड़ ले जादा के घोटाला ऊपर करे गए गिरफ्तारी। प्रदेश म 25 अउ 26 मार्च के 18वीं छत्तीसगढ़ युवा वैज्ञानिक कांग्रेस 2020 के करे जाही आयोजन। देश भर के युवा वैज्ञानिक मन आयोजन म लिही भाग। प्रदेश के मुखिया भूपेश बघेल कार्यक्रम के करही शुभारंभ।